ஸ்ரீ குருபியூனு மக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று கார்த்திகை தீப திருநாளில் நாம் மிகவும் சக்தி வாய்ந்த துவாதச ஜோதிர்லிங்க ஸ்தோத்திரம் பாராயணம் செய்யலாம் துவாதசம் என்றால் பன்னிரண்டு பாரத தேசத்தில் உள்ள பன்னிரு சிவமகா கஷேத்திரங்களில் உள்ள ஜோதிர்லிங்கங்களை இந்த ஸ்தோத்திரம் துதிக்கிறது சிவபெருமான் ஜோதி வடிவமானவர் அடிமுடி அறிய முடியாத அண்ணாமலையார் தன்னை ஜோதி ஸ்வரூபமாக வெளிப்படுத்தினார் ஜோதிர்லிங்கம் என்றால் ஒளிமயமான லிங்கம் சிவபெருமான் உத்திரதாண்டம் ஆடியபோது பூமியில் விழுந்த தீப்பிழம்புகள் ஜோதிர்லிங்கமாக உருவெடுத்ததாக சொல்லப்படுகிறது இந்த பன்னிர ஜோதிர்லிங்கங்கள் குஜராத்தில் சோமநாதர் ஸ்ரீசைலத்தில் மல்லிகார்ஜுனர் உஜ்ஜயினியில் மகா மத்திய பிரதேசத்தில் ஓம்காரேஸ்வர் உத்தராகண்டில் கேதாரேஸ்வரர் மகாராஷ்டிரத்தில் பீமசங்கரர் திரியம்பகேஸ்வரர் ஜார்க்கண்டில் வைத்தியநாதர் குஜராத்தில் நாகேஸ்வரர் தமிழ்நாட்டில் ராமேஸ்வரர் உத்தரப்பிரதேசத்தில் காசி விஸ்வநாதர் மகாராஷ்டிரத்தில் குஷ்மீஸ்வரர் ஆகியவை பன்னிரு ஜோதிர்லிங்க ஸ்தலங்களாக போற்றப்படுகிறது இந்த விசேஷ தினத்தில் நாம் இருந்த இடத்திலிருந்து இந்த பன்னிரு ஜோதிர்லிங்கங்களை மனதில் பிரார்த்தித்து இந்த ஜோதிர்லிங்க ஸ்தோத்திரம் பாராயணம் செய்ய பன்னிரு ஜோதிர்லிங்க சிவ மகா கஷேத்திரங்களையும் தரிசித்த புண்ணிய பலன் கிடைக்கும் மேலும் நமது கர்ம வினைகள் நீங்கும் ஏழு ஜென்ம பாபங்களிலிருந்து விடுபடலாம் அளவற்ற செல்வம் பெயர் புகழ் சத் சந்தான பேரு இவைகளும் நலனுடன் இருப்பார்கள் அவர்களது பாப கூட்டங்கள் அழியும்னு இந்த ஸ்தோத்திரத்தோட சொல்றது பாபங்கள் நீங்கி நாம் அழியும் முயற்சிகளில் நிச்சயமாக வெற்றியை அடையலாம் மனதில் நினைக்கும் காரியத்தை செயல்படுத்தும் நன்னாளில் இந்த மந்திரத்தை சொல்லி பலன் பெறுவோம் இதை தினமுமே சொல்லலாம் அல்லது பிரதோஷம் சிவராத்திரி மற்றும் விசேஷ நாட்களில் சொல்ல பலன் அதிகம் லகு ஸ்தோத்ரம் ஸ்தோத்திரம் ரெண்டுமே இந்த தினத்தில் சொல்லலாம் துவாதசி लघुस्तो सोमनादं च श्रीशैली मल्लिकार्जुनम् उज्जयिन्या महाकालम् ओङ्कारे त्वमामलेश्वरं पर्या वैद्यनादं च डाकिन्या भीमशङ्करम् बन्दे तु रामेशं नागेशं दारुकावने वारणाश्यान्तु विश्वेशं त्रयम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं कृष्णे तु विशालके एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पटेन्नरः सप्त जन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति अडत् सम्पूर्णस्तोत्रम् सौराष्ट्रदेशे विशदेति रम्ये ज्योतिर्मयं चन्द्रकलावतं सं भक्तप्रदानाय कृपावतीनं तं सोमना शरणं प्रपद्ये श्रीशैलशृङ्गे विविधप्रसङ्गे शेषाद्रिशृङ्गेऽपि सदा वसन्तं तमर्जुनं मल्लिकपूर्वमेनं नमामि संसारसमुद्रसेतुम् अवन्तिकायां विहितावतारं मुक्ति प्रदानाय च सज्जनानाम् अकालमृत्योः परिरक्षणार्थं वन्दे महाकालमहासुरेशम् कावेरिका नर्मदयोः पवित्रे समागमे सज्जनतारणाय सदैव मान्द त्रिपुरे वसन्तम् ओङ्कारमेशं शिवमेकमेडे पूर्वोत्तरे प्रज्वलिकानिधानि सदा वसन्तं गिरिजा समेतं सुरासुराराधितपादपद्मं श्रीवैद्यनाथं तमहं नमामि यं समाजे निषेव्यमाणम् पिशिता शनैश्च सदैव पदप्रसिद्धं तं शङ्करं भक्तहितं नमामि श्रीताम्रपर्णि जलराशियोगे निबध्य सेतुं विशिकैरसङ्ख्यैः श्रीरामचन्द्रेण समर्पितं तं रामेश्वराख्यं नियतं नमामि याम्ये सदङ्गे नगरे तिरम्ये विभूषिता विविधैष्य भोगैः सद्भक्तिमुक्तिप्रदमीशमेकम् श्रीनागनाथम् शरणं प्रपद्ये सानन्दमानन्दवने वसन्तम् आनन्दकन्दम् हतपापबृन्दम् वारणासेनाथमनाथनाथम् श्रीविश्वनाथम् शरणम् प्रपद्ये सह्याद्रिशीर्षे विमले वसन्तम् गोदावरीतीरपवित्रदेशे यद्दर्शनात्पातकम् पाशुनाशम् प्रयातितं त्रयम्बकमीशमेडे महाद्रिपाश्वे च तटे रमन्तं सम्पूज्यमाणं सततं मुनीन्द्रैः सुरासुरैर्यक्ष्यमघोरगाढ्यैः केदारमीशं शिवमेकमेडे इलापुरे रम्य विशालकेऽस्मिन् समुल्लसन्तम् च जगद्वरेण्यम् वन्दे महोदारतरस्वभावं गृष्णेश्वराख्यम् शरणं प्रपद्ये ज्योतिर्मय द्वादशलिङ्गकाणाम् शिवात्मनाम् क्रमेण

अन्तर्गृही हेमसुवेदिकायां सम्मार्जनालेपनकर्म कृत्वा विधानतुलपञ्चवर्णम् चूर्णप्रयुक्ताद्भुत रङ्गवल्याम् गोसर्पिषा मृणालतन्तुकृतवर्तियुक् ते पुष्पावतंलकाभिरामि परिष्कृतस् पितरत्नदीपे ज्योतिर्मयि प्रज्वलयामि देवी नमाम्यकम् मत्कुलवृद्धिदात्री सौदादि सर्वाङ्गणशोभमाना बोधीपलक्ष्मि प्रतितं यशोमि प्रदेहि माङ्गल्यममोघशीले भर्तृ ियां धर्मविशिष्टशीलां कुरुष्व कल्याण्यनुकम्पया मां यान्तर्बखिश्चापि तमुपहन्त्री सन्ध्यामुकारादितपादपद्मा त्रयी समुद्घोषितवैभवासां ह्यनन्यकामे हृदये वि प्रभुरव्ययः आरोग्यम् देहि पुत्रांश अवैधव्यं प्रयच्छमि सन्ध्यादीपस्तवमिदं नित्यं नारीपटेतुया या सर्वसौभाग्ययुक् स्याल्लक्ष्म्यनुग्रहतः सदा शरीरारोग्यमैश्वर्यम् परिपक्षयः सुखम् देवि त्वद्दृष्टिदृष्टाणाम् पुरुषाणाम् न दुर्लभम् इति श्रीदीपलक्ष्मीस्तवम् सम्पूर्णम्